कृतज्ञो कृतिरात्मवान् सुरेश शरणं जन्म विश्वरेता प्रजाभवः अहं संवत्सरो व्याला प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्धा सिद्धि सर्वादिरच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोगविनुस्मृतः सर्वस्वमा सत्या समाप्ना संहितः समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषागृहे रुद्रो विश्वयोनि श्रुतिस्रवः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपः सर्वगः सर्वविद्वानो विश्वसेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यांगो वेदांगो वेदवित्कवि लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहा चतुर्दष्टा चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो